आहो भगवान आहो तोहा रे सुमरा के हो अहो गुरु बाबा के सेवा। अहो कारा प्रेम कारी या हो भा हो आहो ठाकुर जी। आह परमात्मा। आहो आशा नीनी पाई देई। आहो ताला तकिया अइलई। आहो ये के संतान के हो। अहो भगवान। आहो आशा नी निपाते हो आहो तारा ताखियै अइलै। आता अमारो जे भेलै हे हो भा भगवान। हे राजा या के दिन हो राजा हे रानी। आहा। राजा नहीं तो आंधी नहीं तो तूफान नहीं तो बादल गरजैया, लेकिन हो राजा या के दिन हमारा पैर पर पानी के बूंद। आहा, हमारा पैर पर पानी के बूंद कते सही राजा। गुरु बाबा, हाँ राजा। हे हो गुरु बाबा। हाँ राजा जी। लक्ष्मीपुर में गुरु बाबा कोनो चीज के कमी नहीं छे गुरु बाबा। हाँ राजा। हे हो गुरु बाबा, हाथी हाथ सर में लागैया, घोड़ा घोड़सर में लागैया। हाँ राजा। और 14 कोस के राज लागैया गुरु बाबा। हाँ। और 14 कोस के राज गुरु बाबा भोगा वाला है अचमितपुर में कोई नहीं लागे। हे राजा, तू की कहे ले चाहे छ? ऐ सीधा खुल के तो बतावा तू कहे के लिए की चाहे छ? हे हो गुरु बाबा। हाँ राजा जी। आई अचमितपुर में गुरु बाबा और चौथा पंथ बीत गलई गुरु बाबा, लेकिन एगो न पुत्र न एक पुत्री भेल गुरु बाबा। आई अचमितपुर दूर के भोगे के लिए कोई नहीं भूले गुरु बाबा। आह राजा। आहा गुरु बाबा। ई आय के दिन राजा कहला बात सही कहलो, आह लेकिन हो राजा, आहा गुरु बाबा। जही दिना पोपी नगरी में आहा ई धर्मराज भगवान के पूजा कर रही है, पोपी नगरी में सभा लागल रहे। आहा जैतना कोहिया के काया बांझी के कोई सुधार करे रही। हे राजा, हे रानी, आहा गुरु बाबा। अगर वही दिना पोपी नगरी में अगर छुछो डाली लगा देती हो, आहा आ तू एक पुत्र पुत्री के कारण अगर अचमित में कानै छ, आहो जो राहो हे राजा रानी, ओ हो जो राहो बेटा हो। आहा गुरु बाबा। ओ हो पिया हो राजा रानी हो। ओ हो पिया या चामीता आह जय हो। हो राहो। हे राजा, आहा गुरु बाबा। आज तू ई बात कहै छो, लेकिन राजा रानी तो अपना नजर से देख रहल छ कि आ हम खुद अपना विपरीत के मारल कोहिया शरीर लए के 12 वर्ष के बतिया बन के नहीं भोगे ले जाइ छी। आहा गुरु बाबा। अगर वही दिन में अगर छुछो डाली लगती हो तो एक लार पूरन में जोड़ा पूत होते तोरा रानी चंद्रावती के। बोलो बाबा धर्मराज की। आज दिन बनिए हमें आ चल के कूटर खेलनमा हर झुमारी। आज आज दीना बनिए हमें आचारा के खूटर खलोना हरे झूमर। आज हे बांधिए, आज हे बांधिए गुरु के बचनिया रे। आज होटल के गुरुजी बचनिया रे खलोना हरे झूमरी। आज दिन बोल गैया गुरु जी बचन हर झुमारी। आज दीना दिल के अवसर गुरुजी बचाना रे खलोना हरे झूमरी। हाँ है आज दिल में गुरु मारा महान रे। आजूर दिल के गुरुजी बचाना रे खलोना हरे झूमरी। हे राजा, कथी न झूठा बचन के तू हो राजा। आहा गुरु आ बाबा। तोर झूठा बचन देनिया, लेकिन ओकरा सच्चा मान के रानी आचर के खूट कथी ले बांधै छै? हे हो गुरु बाबा। हाँ राजा जी। तोरा मुख से वचन निकल गए गुरु बाबा, तो हमरा जरूर जोड़ा पुत्र हमरा रानी कहते गुरु बाबा। हे राजा। आहा गुरु बाबा। जा जा, अगर तू नगर अचमित में या अगर तू झूठे के आचर के खूट तो रानी बन लेलका। आहा राजा। आहा गुरु बाबा। कलो काल के समय में हो राजा, आहा अगर कहीं तो रानी के ओर से जोड़ा पुत्र नगर अचमित में जन्म लेता। आहा गुरु बाबा। तो की करिए जाने छी? की करबे गुरु बाबा? वही पुत्र के कारण हो राजा रानी। आहा नगर अचमित में देखो ई धर्मराज भगवान जे छै केकरो नहीं भेलै या नहीं होतै। अगर तोरा जांचै के लिए नगर अचमित अयत, अगर कोनो रूप लाके तोरा दुआरे त हाँ गुरु बाबा। हे राजा हे रानी, बेटा के चलो पुरस्कार क्यों रहा आप है प्रभु के दरबार में सरपंच साहब लाला प्रसाद। बड़ा श्रद्धा से परमात्मा के दरबार में आ 101 रुपए के पुरस्कार भेजल के ये बहुत बहुत धन्यवाद। जय हो दानी दाता की जय हो, उनके समस्त परिवार की जय हो। राम हे राजा रानी। हाँ गुरु बाबा। ठीक छे राजा, अब तो झूठा वचन के सच्चा समझ के रानी आचर खुद बन लेलका, लेकिन बहुत विलम्ब भए रहलै या। हम 12 बरस के बटिया बन के ली के जाइ छियै। गुरु बाबा। हाँ रानी। हम केना जानबै कि आइ गुरु बाबा हमर केनली से एते? एलियै। राजा एनी की तो कहिया बन केनली से एबै उ जाने के लिए चाहे छ, ओहि के लिए तू पहचान मांगे छ। ये रानी रानी है। सबसे पहले तू बताब माझे द्वार पर खार के खुटा में ई बकरी के नेमना जे बांधल छ, आहो भगवान। ई खस्सी जे बांधल छ, ई खस्सी के कर छिया? एक है खस्सी लाल के महीने नमना के। हे रानी। आहो गुरु बाबा। सबसे पहले ई बताब जे ई बकरी के नेमना जे खुटा में बांधल है, ई के कर छिया? गुरु बाबा ई हमरा सबके छी गुरु बाबा। हे रानी हे राजा, या खसी के गला में धर्मई के नाम से हो राजा है रानी, चदर में से रेशम ताक खींच के तोरा खसी के गला में के बांध दै छिया। कलो काल के समय में कहीं अगर केंदली के बात में सरोवर बतिया गंगा जी लागै छ, अगर कहीं ओहि गंगा जी में डूब के मर जबै आहो भगवान। तो तोरा खसी के गला के रेशम ताग जे छ बथान पर टूट जेतौ। अगर कोनो रोपला के अचमित सीमा अइबो त ई खसी जे छ आहो गुरु बाबा। दौड़ केनली के बड़ा देखतो, दौड़ धर्मराज भगवान के गोहर देखतो और धर्म के देहरी में जैना तोरा द्वार पैबा खसी के गला के रेशम ताक तोरा धर्म के देहरी में टूट जेतो। तबे मानिहा कि गुरु भगवान द्वार यही लइयो। ता बीच में अगर हमरो रूप लाके अगर तोरा खसी मांगे के लिए एता आहो भगवान। हाँ गुरु बाबा। हे रानी। हाँ। ई खसी बकरी के नेमना दान में नहीं दी हो। आहो। अगर कहीं अगर वो तोरा दरवाजा बेटा के कोरा काख खिलाबैले अगर भात पमरिया अयता, अगर वो अगर कहीं अगर बकरी के नेमना दान में मांग देता तो बकरी के बच्चा दान में नहीं दी। ठीक छे गुरु बाबा। अगर तू बकरी के बच्चा अगर दान में नहीं देबहो तो तोरा बदुआ भी दा सके छे, शराब दा देते शराब। अगर कहीं तोरा शराब दा देलके तोर बेटा मर जेता, तोर बहाल लता धई जेता, घोड़ा घर सार साफ धई दिन में आ जेता, राजा से भिखारी बन जेबो, ओकर चिंता तो नहीं करी हो। आई हे ठाकुर जी। अगर तोर बेटा मर जेता, बेटा के मरल मन जुसा के तेल फूल लगा दी हो, लगा दी हो। धर्मराज भगवान के गहबर में जब तक नहीं अबे तोरा दरवाजा तब तक मोरब बेटा के मंजूषा के धर्म के गहबर में रखने रही। दाह संस्कार नहीं करी हो। ठीक छे गुरु बाबा। ठीक छे राजा रानी, अब हमरा बनकेनली जाय के आदेश दो। नहीं गुरु बाबा, आय के दिन अपने ठहर जाइए। हे राजा हे रानी, आए गुरु धर्मराज भगवान के कौल पूरा करे ले 12 बरस के पथिया बन के रही के जाय छियो। जरूर से एक न एक दिन लौट के तोरा दुआर अबे, जरूर एक दिन मेहमानी करब। आए लेकिन धर्मराज भगवान के कौल के पूरे ले जा पड़ते, एहि के लिए तोरा द्वार पर तनियो देर नहीं ठहर सके छियै राजा रानी। स्वामी हाँ रानी। गुरु बाबा नहीं ठहरते, गुरु बाबा का कुछ देर कुछ दूर आधार दियो। ठीक से रानी, चला गुरु बाबा का आधार के कुछ दूर दाबी। आए कि गुरु हो आजू दीन जैया गुरु अपनो दुआर से गदली के रहिया हो। बाबा यो आज दीना धारी देवे बाबा के हो रहिया, गुरु जैते चकुली बाबा हो ना। गुरु हो आज दिन आधार गई हो मैं गुरु जी के रहिया, आज दे गई अपया तारा हो। बाबा हो आज दीना धरिए देवे गुरुवर के रहिया, गुरु जैते केंदली बन में होना। रामा हो आज मोरा गेलै गुरु केनली बनस, आज गेलै केनली बनसवे हो। कि बाबा यो हमारो का ध्यान लगेबै रखबै नजरिया, बाबा के महिमा से। स्वामी हाँ रानी। हे स्वामी रानी। सबसे पहले अहाँ आय के दिन कोर्ट कचहरी के नहीं जाइए। न रानी, आ तू हमरा न रोकी रानी, आ हमरा कोर्ट कचहरी के लिए हमरा जल दे रानी। स्वामी आज के दिन अपने जो कोर्ट कचहरी के जेबै स्वामी मंत्री के बुला के सब चीज कह दियो। ठीक छे रानी, हम मंत्री के बोलबे छी रानी। आहो पर देरी। राजा जी आओ। हाँ। मंत्री के बजावे छियै। हाँ मंत्री के बजबे छी। मंत्री रे पारा लय रे जरूरी या भवन मेरे ना, मंत्री रे पारा लय या भवन मेरे ना। मंत्री रे पारा जरूरी बाजू बिना पर लैना, मंत्री रे चला से हमरो काज निकल आई है ना। मंत्री रे आई है राजा जी के कुंवर आई है ना। मंत्री रे पारा तेरी लागल बाजू बाली जामे ना, मंत्री रे चलती चारे हमरो काज निकल आई है ना। कि मंत्री है रे चला तीसरा आदमी है राजा जी के मंत्री है रे, कि बेटा है रे चला तीसरा रहो मंत्री जी। की बात भेले सरकार, हमरा बुलावे के आदेश मिल गेले। रुकू रुकू रुकू। मंत्री जी राजा साहब यो। हाँ हे ओने जा, हे ने हे ने हे ने जाओ। मंत्री जी। हाँ राजा साहब। आ हम कोर्ट कचहरी जा रहे छे मंत्री जी। ये ये राजा साहब। हाँ ई के भेले मंत्री? मंत्री भेले। ई त डोमो से बतर लागैया। हम बोलियो ने। ई त धरकार लागे छे। हे यो राजा साहब। मंत्री। हमे कहै छी राज में यहाँ का की घट गेल जे कपड़ो बस्तर लइए। हाँ सरकार। उ ड्रेस कहाँ है मंत्री? सरकार ड्रेस खींच दिलिए, खींच के लाड़ दिलिए रहे सरकार आप। हे सरकार झूठ बोलैया ई, या त बेच देलक नहीं त कतौ फेंक देलक। कहियो जल्दी लाबै ले, पिन के आबै ले। मंत्री। हाँ सरकार। ठीक है मंत्री, हम कोर्ट कचहरी जा रहे हैं मंत्री। हाँ हजूर। अगर कोई चीज का कमी होगा हाँ तो हमको फोन करना मंत्री। ठीक है हजूर, अपने के जे चीज के जरूरी लगते रानी जी के अपने के जरूर खबर कह देवे। ठीक से मंत्री जी। ठीक है बाबा, जइयो अपने राजा साहब। हे यो राजा साहब नहीं भेल हमरा आर के तब रात छोड़ के चल जाब। एकरा पहले कहियो ड्रेस पहने ई त लागे है बानर रहे। मंत्री। हाँ राजा साहब। कते लोग बोल रहे छे? अपने कोर्ट कचहरी जेबे? हाँ। ठीक है चलियो। ठीक से मंत्री जी। राजा जी हो चाहे राजा जी हो राजा जी चल हो भेलै राजा जी तुम गेले हो राजा जी पहुँचिए गेले कोटा ने कचहरी अइलै होना। राजा जी तुम गेले कने जाके गे, कने करे गे ननकी अगे ई की बने भी है गे। हाँ हाँ तोरा कपड़ा ना छो की गे अगे अरे वाह क्या करछी गे? अंडरेस। अरे वाह अंडरेस। अगे तोरा कल को तू तो शासन करे ले। कपड़ा ना छो। हैं एना क्या करछी गे? अगे एने देखी निक निक कपड़ा कीन के देलिए यो। सही कहै छो, स्कूलिया ड्रेस किया पिन के अइली है। अगे एना क्या बात करे छी तोरा संग जो जा बता। अगे ई शर्ट खोल। कपड़ा दल कौन है राजा तो पिल मिल कपड़ा आइली मुसहर के तरह मुसहरवा। सही है कहे। एगे ई शर्ट खोल। आए रे वाह गे उघारे दे रहा बा। तोर में गंजी पिन्ना छी। आए रे वाह गे एना के करै छी गे? आए रे वाह गे तोर के मन के फेकल छौ? ई स्कूल ड्रेस में तू पढ़े ले लिया। आए रे बा पढ़ल की कत पढ़ल जेबे गे? मंत्री छी ना तू। जल्दी भाग रे कपड़ा पिल के भाग रे अरे तो भाग ले रे। अगे तोरा कहे भाने गेलो आ एखनी उछलाबियो। अगे अब हमरे राज छिए सेहो जान रही। तोर बाप वाला राज छियो। आगे अब तो राजा जी चल लगल। आगे अब तो राज हमार न बचल। अखनी मन के एहन खुशी भेला। आगे तू क्या हमरा मारे रही गए? आगे मन ठंडा भेलो। तोरा तरह सुखल शरीर हमर थोड़े छै दे न बतबै छियौ केना। नहीं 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 कथी कथी तू बतेबही? हमर शरीर देख ले। एने सुन। सुनी ने। हाँ। लीटर के लीटर दूध पिए छी सुनली? हाँ बोल ले। तोरा तऽ मारैयो ले नहीं छै दे न हम मारै छी सिखा दै छियौ। सीख एने एने मारल जाइ छै बुझली? बाप रे एगो तोरा मारे के स्पेशलिस्ट बनल छौ। हाँ, शरीर के हिसाब से मारै छियौ। अगे चल ला कुर्सी ला कुर्सी ला यार। मार जे खली त कोन कोन दया गेलो ये रे। हले जाओ जाके। चल बैठ। जा रे बैठ। अगे कुर्सी कोना के देलही? आगे कतक देलही कुर्सी के? हैं? तोरा त लागे छौ पल्ला मारि देलको टोपी आर पिन्ने छी त कुर्सी केना झलकतो? आगे तोरा के कुर्सी किया ना घीच लै छी किया गे? घीचे नै छी। एवन एवन एक दिन बैठते राजमहल में। हां आले बैठ बैठ जल्दी। एक बात कह दै छियौ तोरा के एना नै कर बुझलही नै? कॉलर पकड़ के बैठेबौ कि अपना से बैठबी ई बता? बैठबे त अपना से तू हमर कॉलर के हमरा लूर नै से बैठे के। ई तू न जाने छी ई एते 7-8 घर छै बुझली? हां। मकई बगल में लागल छै लेकिन कोई कोई कुछो कहे वाला नहीं छै। बैठबी त बैठबे नै तू हमरा की करबी त? लाठी लाबो। की कहली? लाठी लाबो डंडा। ना गे हम बैठे छियौ। चुप से बैठो। एक बात कह दे छियौ एना नै कर जेना करै छी एना नै करी है। अच्छा बैठो। आगे क्या कुर्सी खींच ले छी क्या? आए रे क्या तोड़ के ना कर छी के? अच्छा है चल बैठा दी बते बैठा तो बढ़िया से बैठा बैठा मंत्री जी बैठा बैठियो। अगे साफ कर कुर्सी का है कुर्सी साफ कर मरे गे। ओए अगे हाथ से साफ करे छी गे। अगे लाते से साफ कर भी मारे छी।